सारंगा, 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 सारंगा। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत करत हूँ आप मन के मोर नया चैनल, नया ब्लॉग में संगवारी हो। तो संगवारी हो, आज हरे आंवला नम्मी और आंवला नम्मी के आप सब्बो झन ला, दाई, बहिनी, भई मन ला गाड़ा गाड़ा बधाई हो। और ओकरे उपलक्ष्य में ना आज छोटा सा आसपास मोहल्ला के लेडीज मन, मतलब किटी पार्टी नहीं बोलना चाहिए, पर थोड़ा सा आंवला पेड़ के नीचे रखबो, खाबो पीबो ऐसे करके। काबर कि पहली ज़माना में, मतलब पहली ज़माना में नहीं बोलना चाहिए, मैं जब छोटे रहेंव ना, तब हमन पूरा आंवला के पेड़ के नीचे खाना बनान संगवारी हो और खान। तो वही दिन ला ना याद करथौं तो ऐसे लगथे सब चीज़ भूल, मतलब जिंदगी में का का बदलाव हो गिस ऐसे लगथे। तेकर सेती ना मैं हर सोचेंव कि मन बोलिन आज ऐसे ऐसे पार्टी करना है करके, तो मैं बोलेंव ठीक है ऐसे करके। तो आज छुट्टी मांग के आए हूँ ऑफिस से और बस जस्ट जात हूँ तैयार होए ला, दिखाहूँ आप मन ला फुल लुक। और तैयार होके मैं मिलता हूँ आप मन से थोड़ी देर में संगवारी हो। फिर ओकर बाद में वहाँ पे जतना झन लेडीज हैं सब मिल के कुछ कुछ करबो, तेला आप मन ला दिखाहूँ। वीडियो में बने रहिहू लास्ट तक, है ना संगवारी हो। तो एक बार फिर से आप मन ला आंवला नम्मी के बहुत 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 बधाई संगवारी हो। अभी तुरंत ऑफिस से आए हूँ, जात हूँ थोड़ा सा गेटअप चेंज करहूँ, हुलिया सुधारहूँ। तो वो संगवारी हो, ब्लॉग में बने रहिहो। और आप मन देखथव संगवारी हो, लेकिन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करा, तो प्लीज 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 सब्सक्राइब कर दिहा। तो संगवारी हो, मोर फुल लुक देख सकत हो, हड़बड़ हड़बड़ तैयार हूँ 5 मिनट में। आप मन ला दिखात हूँ मोर फुल लुक संगवारी हो। तो ये देखो संगवारी हो, तो संगवारी हो, मैं हर जात हूँ तुरंत तत्काल, एकदम हड़बड़ हड़बड़ भागत हूँ। ये देखो संगवारी हो, मोर फुल लुक। फाइनली पहुँच गए संगवारी हो। तो संगवारी हो, मैं हर पहुँच गए रहेंव, मोर मोहल्ला में ही है, ज़्यादा दूर नहीं है। वहीं पे तुरंत, मतलब 5 मिनट में तैयार होए हूँ, ऑफिस ले आए हूँ। फिर ओकर बाद में ये देखो, मैं पहुँच चुके हूँ। आप मन ला मिलात हूँ मोर मोहल्ला की सब हम ब्लॉग बना रहे हैं मॉडल मन ला। ये देखो, सब एमे छोटे उम्र के भी है, बड़े उम्र के भी है, लइका बच्चा सब है। तो संगवारी हो, का है ना, जिंदगी में सब ला साथ लेके चलना चाहिए, चाहे छोटे हो या बड़े। और वो तो सबके रथे है ना, मतलब मन रथे कि हाँ, हमन भी ऐसे करतेन करके, तो एमे कोई ला छोड़े वाली बात नहीं है। तो हमन आपस में सब झन मिलजुल के एकदम मस्त आंवला नवमी मनाएन। और मैं थोड़ा सा लेट पहुँचे हूँ, 10 मिनट, तो ओतका ले पूजा पाठ हो चुके रहिस हे। और पूजा पाठ होए के बाद में जस्ट मैं हर पहुँचे हूँ, तब महूँ ला कहिन कि पूजा पाठ कर लो ऐसे करके। तो पूजा पाठ करे संगवारी हो। पूजा पाठ करे के बाद में ये देखो आरती करत हन। आरती करे के बाद में मौली धागा से पूरा घूमथे संगवारी हो। जस्ट वो सब काम ला भी करे हूँ, पूजा पाठ वाला। फिर ओकर बाद थोड़ा बहुत रील्स बनाए हन। अगर रील्स आप मन ला देखना होही तो आप मन मोर इंस्टाग्राम ला फॉलो कर लिहा संगवारी हो। आईडी ला मैं हर नीचे मेंशन कर दहा और आप मन देख लिहू हमन के रील्स ला, कतना मस्ती मजाक करे हन। हमन ला हमर घर में शिफ्ट होए ना लगभग साल भर ही होइस हे, तो एकर नाम से पहली ककरो से ज्यादा परिचय नहीं रहिस हे। अब साथ में रहत रहत में सब एकदम मस्त पड़ोसी एकदम मस्त बन गए हैं। और ये देखा संगवारी हो, सब मौली धागा पकड़ के ऐसे गोल घूमथे ना, किंदरथे, तेसने वाला ला करत हन संगवारी हो। और एमन सब हमर आसपास के ही है, सब साथ में रथन। और बहुत मजा आथे संगवारी हो। का हे, अड़ोसी पड़ोसी ही पहली घर है, पहली फैमिली है, है ना। एमन से ही साथ में रह के हमन, मतलब, अपन लाइफ ला एंजॉय कर सकत हन। अउ एला घर में पूजा करत नहीं बनत रहिस, त दूर से ऐसे घूमत हावे। ए हर हे मोर जस्ट सामने में रथे मनीषा मैडम है हमर घर के। तो ये सब काम ला करत हन संगवारी हो, तो आप मन ब्लॉग ला एंजॉय करा। अगर अच्छा लगही मोर ब्लॉग हर तो एक बार लाइक तो बिल्कुल कर दिहा संगवारी हो। और आप मन ब्लॉग ला देखथा लेकिन सब्सक्राइब नहीं करा संगवारी हो। ब्लॉग में व्यूज अच्छा आथे पर आप मन सब्सक्राइब नहीं करा तो सब्सक्राइब कर दिहा संगवारी हो। और आप मन ला आगे भी और बहुत कुछ कुछ अच्छा अच्छा ब्लॉग देखे ला मिलही संगवारी हो। तो एकर सेती कहत हव कि आप मन मोर ब्लॉग ला सब्सक्राइब कर ही दिहा, है ना। और दूसरी बात ये बोलत हव संगवारी हो कि मन अपना हर त्योहार, तीज त्योहार ला का हे अपना दात जावत हे, है ना। पहली के जमाना में का हे सुआ गीत, कर्मा गीत, गौरा गौरी, हर चीज होय, है ना। लेकिन आजकल का होथे, आजकल ना सब मोबाइल और सोशल मीडिया के जमाना आ गइस ना, तो सब हमर जो पहली जमाना के रहिस हे ना, तेन मन सब नंदावत हे। तेकर सेती ना कुछ कुछ प्रथा ला ना अपन लइका बच्चा सब ला बताना चाहिए कि ऐसे होथे, ऐसे करथे करके। तो ये सब चीज ला का कथे, रखना चाहिए जिंदा, है ना। ए मन सब एदे हमू मन ला मिलवा तोर ब्लॉग में कहत हवे, तो सब झन ला मिलवावत हूँ संगवारी हो। ए मन सब हमर आसपास के ही हवे, पड़ोसन ही हमर। तो आप मन बने रहो ब्लॉग में, एंजॉय करो संगवारी हो। हाँ, हाँ, वैसी वाला। मेरा समोसा किसने चुराया है? जल्दी बताओ। मैंने नहीं चुराया, मैंने नहीं चुराया, मैंने भी नहीं चुराया। तो संगवारी हो, ये देखो हमर पार्टी चालू हो गए है। का का है आइटम बहुत सारा, एकदम मस्त। ये देखो सब एकदम खाने के लिए तैयार। छोटा सा किटी पार्टी है, बट बहुत अच्छा है ना। किटी पार्टी में गुपचुप। ये देखो गुपचुप। गुपचुप शामिल है। संगवारी मन। हाँ। ये रहा चाउमीन। हाँ, हाँ, ठीक है ना, मैं थोड़ा सा ब्लॉग बना लूँ। अउ संगवारी हो, जैसे ही हमन खाए पिए के चालू करे हन, वैसे ही ना मौसम तो अच्छा रहिस हे, पर ना पानी हल्का फुल्का एक दो बूंद गिरत रहिस हे, है ना। फिर जैसे ही हमन खाए के चालू करे हन संगवारी हो, कुछ बहुत हर खतम होइस होही, तेकर बाद अतना तेज बारिश होइस ना कि हमन के पूरा पार्टी ह चोरो बोरो हो गिस संगवारी हो। तो ये देखा हमन के पार्टी चलत हे, जस्ट 10 मिनट बाद में ना पूरा पार्टी के मजा किरकिरा हो गिस। अउ एमन सब हमन बैठ के ना आराम से खाबो कहत रहे। ऐसे तो का है, आंवला नवमी में मतलब आंवला पेड़ के नीचे बनाए जाथे, खाए जाथे, पर बनाए खाए के टाइम नहीं रहिस ना, तेकर से सब झन अपन अपन घर से एक एक डिश ले आए रहे। अउ ये देखा संगवारी हो, मोर बेटी भी एंजॉय, मैं बेटी लेके नहीं गे रहे हूँ। मैं पूरा वीडियो बनाऊंगी। एकदम एंजॉय करत हे। मैं जब रिकॉर्डिंग करत हों तो, अउ कुछ देर बाद में देखिया संगवारी हो, एकदम से पूरा मौसम के मजा, हमन तो भीगते हुए भी बैठे रहे, पानी गिरत में ही एकदम मस्त आनंद लेत रहे। और हमर आंवला माता ला देखा, एकदम मस्त बैठे हावे सजे संवरे से एकदम मस्त से। और संगवारी हो, आप मन ला भी ओकर वीडियो भी बताहा लास्ट में ना। फिर अब हमन पानी, ये देखा, पूरा पानी गिरे के चालू हो गिस, तो पूरा चोरो बोरो करके भागा। पानी गिरत एकदम तेज से, और एकदम मजा भी आइस, लेकिन बहुत अच्छा लगिस। आप मन देखा, ब्लॉग ला एंजॉय करो संगवारी। हाँ, हाँ। बनाथे भेल, स्पेशल भेल। ये देखो। बना रही हूँ, पानी में सब चोरो बोरो हो गया। मेकअप भी उतर गया। चोरो बोरो हो गई, चोरो बोरो। वो देखो, आंटी, मेरा फोन देना तो। पूरा बाल। नीचे मन हो। वो बनाई हूँ उसका। पूरा हमर गुपचुप है ना संगवारी हो, पानी में भीग के सिता गे रहिस हे। अउ भेल पार्टी भी चलत रहिस, तो एदे भेल बनत हे जस्ट। अउ भेल बने के बाद में जो बचे रहिस ना चाट वाट, मतलब गुपचुप के जो मसाला रहथे, ते सब ला मिला करके झरना बई हर मस्त चाट बनाइस। तो सब झन चाट भी खाएन, मतलब चाट हर हमर डिश में इंक्लूड नहीं रहिस हे, लेकिन बाद में इंक्लूड हो गिस, सब चीज मिक्स होए के बाद में। तो एकदम मजा भी आ गिस संगवारी हो। अब फिर नीचे में उतर के पार्टी चलत हावे हमन के, फिर थोड़ा बहुत डांस वांस करबो, मस्ती मजाक बातचीत, ओकर बाद में हमन अपन अपन घर आ जाथन संगवारी हो। और अगर आप मन ला मोर ब्लॉग अच्छा लगही तो मोर चैनल ला लाइक कर, सब्सक्राइब कर दिहा। तो आप मन ब्लॉग ला एंजॉय कर सकत हो संगवारी हो। ये देखो संगवारी हो, हमर बर दोना नहीं बाचिस त हमन कटोरा में खावत हन। ऐसे तो मोर चैनल ला 1 साल हो चुके हे, फिर भी से मोर चैनल ला अभी मोनेटाइज नहीं होए हे, काबर कि मैं बीच में वीडियो बनाए ला छोड़ दिए रहे हूँ संगवारी हो। तो मैं बहुत दिन के बाद में फिर से वीडियो बनात हूँ और रोज के रोज तो डेली नहीं हो पाए संगवारी हो, ऑफिस, घर, बच्चा ऐसे करके। तो मैं कुछ कुछ ही वीडियो ला, मतलब अच्छा अच्छा मोमेंट के वीडियो बना के आप मन ला साझा करूँ और बाकी शॉर्ट वीडियो तो मैं डेली अपलोड करत हूँ, है ना।